ये साले चाइना माल ह चले त चांद तक, नहीं ते शाम तक। दाई ओ, मैं खेत डहर ले आत हंव, जिमी कांदा ल रांध के राखबे, बहुत दिन होगे खाए नइ हंव। हाँ हो रे, जा पहिली खेत डहार। उत्ती के बेरा संग रेंगय पाँव पाँव, मीठ मैना। कहाँ जात हस भाई दुलरवा? खेत डहर जात हंव भाई। हमू मन आत हन, रुक ना। रुख राई के छाँव, चिरई चुरगुन के छाँव, तरिया। जल्दी जल्दी करो रे बाबू, ए पेड़ ला काटे के बाद तीन चार ठन पेड़ ला अउ काटना हे। हाँ काका। रुक जा काका। ते कइसे करत हस काका? ते पेड़ ला काबर काटत हस? मोर रुख राई, मोर पेड़, तोला काय करे बर हे रे? काका, ते नइ जानस? जब हमन खेत ले काम करत करत हमर मन के जांगर सिरा जाथे, त इही रुख के छइहां में हमन सुत आथन। कभू कभू तो एकर शीतल छइहां में हमन सुत घलो जाथन। अउ तेला काटहूं कहत हस, अगर ये कट जही, त घाम में हमन कहाँ लुकाबो? काका, ये रुख राई हमर नानपन के संगवारी हरे, जेला हमन संग में खेले हन, कूदे हन, अउ ओकर फल ला खाए हन, तेला ते काटहूं बोलथस? काका, आपे मन सिखाए हव, ये रुख राई म हमर देवता धामी मन वास करथे। काका, ते जानत हस, सुनत हस, एक ठो पेड़ ला लगाए बर, बाढ़े में कितना बछर लगथे, अउ ते ही पेड़ ला कटवावत हस। वाह रे बाबू हो, एक ठन पेड़ ला काटत हंव, तुमन ला आज अतेक पीरा होवत हे बे? त कइसे नइ होही काका, इही रुख के नीचे में तो हमर नानपन ला बिता हन, ये हमर महतारी ले कोनो कम हे का? अरे बाबू, ते वो हसदेव के जंगल में जाके देख, उहाँ लाखों करोड़ों पेड़ कटत हे, मैं एक ठन पेड़ ला काटत हंव, तुमन ला आज कतका पीरा होवत हे बे? उहाँ के रहवासी मन ला जाके देख, ओमन ला कतका पीरा होवत होही। उहाँ के आदिवासी भाई बहिनी मन हा, जीव जंतु मन हा, जेमन जंगल में निर्भर हे, तेमन कइसे करत होही? ओकर पीरा समझे के कोशिश करे हो? उहाँ का साल, का महुआ, का पेड़ मन ला काटत हेवे, उहाँ के रहइया मन ला, जेकर बारे में कोई नहीं सोचत हे, ना संतरी, ना मंत्री, ना महतारी के दलाल मन हा, कोई नहीं सोचत हे। कहाँ जाही ओमन हा? एकर बारे में आप मन कुछ सोचत तुमन हा? कि ओकर मन के मुश्किल ला देखहू त अइसे लगथे कि छाती फट जही रे बेटा। उहाँ जाके देखो, ओकर मन के पीरा समझाओ। ते सही कहत हस काका, एक ठन रुख ला काटे ले हमन ला कतेक जनावत हे। त ओ हसदेव के रहइया मनखे मन ला ओकर महतारी के सुग्घर छइहां ला परदेसिया मन लूटे के कोशिश करत हे, त ओमन ला कतेक दुख अउ लाचारी के सामना करे ला पड़त हे। हसदेव ला बचाएच ला लगही, चाहे कुछू हो जाए काका। फेर हसदेव ला कोन बचाही काका? अब तो भगवाने बचा सकत हे बेटा ओला। मैं बचाहूं हसदेव ला, हम सब मिलजुल के बचाबो काका। का थोरकिन हिम्मत नइ हे हमर मन पास जो छत्तीसगढ़ महतारी के हरियर अचरा ला बचा सकन? दुलरवा नाम मात्र रखे ले कोनो दुलरवा बेटा नइ हो जाए, ओकर बाद छत्तीसगढ़ महतारी के हरियर अचरा के रक्षा घलो करे ला पड़थे। अब नइ बचा सकबो त काका। अउ नइ बचा सकेन त थू हे हमर छत्तीसगढ़िया होय में, अतेक पढ़े लिखे में रे बाबू, जे छत्तीसगढ़ी महतारी के हरियर हरियर अचरा ला नइ बचा सकेन। आज छत्तीसगढ़ी महतारी के अतका पावन भुइयां में जनम लेके हमन ला काय मतलब हे? का हमन ऊपर जाबो त हमर पुरखा मन ला का जवाब देबो हमन ह कि हमर छत्तीसगढ़ महतारी के हरियर हरियर अचरा उतरत रहिसे अउ हमन बइठ के चुपचाप देखत रहेन? छत्तीसगढ़ महतारी भी आज रोवत होही कि मोर शीतल कोरा में अइसने डरपोक अउ कायर लइका मन ला जनम दे हंव। वो तो अपन दुलरवा बेटा मन ला खोजत होही कि कहाँ मोर वीर नारायण सिंह, कहाँ मोर गुंडाधुर, कहाँ मोर बालक दास। त कहाँ जाथस दुलरवा? मैं ह हसदेव बचाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बूढ़ा देव। त संगी हो, हसदेव बर आवाज उठाथन अउ मिलजुल के हसदेव बचाथन। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।